इख्तिशामुल हक वल्द मुस्लिम बादशाह, इख्तिरामुल हक वल्द मुस्लिम बादशाह, जलाल खान वल्द अयाज खान, फरमानुल्लाह वल्द खुमैदुल्लाह, फजलुर रहमान वल्द बख्श, हबीबुल्लाह वल्द खान लाली, हारिस खान वल्द अजमल खान, रिजवान वल्द अखुंदादा। बनात चिकम आगुई ता कुरान मजीदना मिलावीगी आगा नमूना बदागुई मखदवी आगा नमूना बतरतीब सर दियागुई ता मिलावी वस्त देना पास पोजीशन वाला दमु मशरान हजरत बनी की जलाल खान इम्तिहान के सिकम रिजल्ट आगरे दे बागी की पोजीशन आखिर की नो अवलाने स्टेप चीजें नो आगदा हेपज वाला दे बागी के अवलाने पोजीशन दे जलाल खान वल्द अयाज खान दे हेपज के अवलाने पोजीशन आखिर से रहे फुल इनाम दे तरला से जलाल खान वल्द अयाज खान, हारिस खान वल्द अजमल खान द्वेम पोजीशन आगस्ते रहे, हबीबुल्लाह खान वल्द खान लाली द्रीम पोजीशन का हिफाज करा बने। द्वेम स्टेप दनाजरे दे बागी के औलाने पोजीशन नसीर अहमद वल्द मुश्ताक अहमद नाजरे वाला, द्वेम पोजीशन दे सोहेब अली वल्द रुस्तम यूसुफ, द्वेम पोजीशन दे फरमानुल्लाह वल्द हमीदुल्लाह, ड्रेम स्टेप तर्जमे वाला है बिन्त रुस्तम यूसुफ तर्जमा के अवलने पोजीशन आखिर रहे, बिन्त सईदुर रहमान तर्जमा के द्वेम पोजीशन, द्वेम पोजीशन दे बिन्त उमर जमीन द्वेम पोजीशन, सलोरम स्टेप कायदा दा अवलाने पोजीशन यासीन वल्द माइनुल्लाह कायदा के अवलाने पोजीशन अगस्ते, द्वेम पोजीशन बहार अली वल्द फीर सईद, द्वेम पोजीशन समीउल्लाह वल्द असीम अली पूरा मदरसा के चावलने पोजीशन चागिस तेरे बिन्त रुस्तम यूसुफ, तर्जमा के अवलने पोजीशन बिन्त रुस्तम यूसुफ, बाद दासे इनामात दी चियागा दा इंतजामी वाला तरफ दी चिकम खादिमान दी लगा मोहम्मद सुहेल अंजम खादिम मोहम्मद सुहेल अंजम से अवदद मरगर दा तरफा तर्जमा के औलाने पोजीशन बिन्त रुस्तम यूसुफ दपारा द खादिम मोहम्मद सुहेल अंजम से दा तरफा इनाम बाकायदा के औलाने पोजीशन यासीन वल्द माइनुल्लाह दपारा, बहेबस के औलाने पोजीशन जलाल खान वल्द अयाज खान, कारी इजहार
احمد والد یوسف سید نقاری انتخاب علم د طرفا دته انعام دی د بشیر احمد د طرفا په ناظره کې اولنی پوزیشن نصیر احمد والد پاره بشیر احمد د طرفا په حفظ کې اولنی پوزیشن جلال د پاره بشیر احمد د طرفا قاری اظهار احمد هغه د پاره انعام دی آصف اجمل ولد اجمل از طرف انتخاب عالم د خو اخلاق د وجنه دتا د دوی د طرف پوزیشن د انعام دی بنت امیر تواب د مسلسل حاضره صاحب ترتیب د وجنه د انتخاب عالم قاری انتخاب عالم د طرف د انعام دی ظاهر الرحمن ولد ولی محمد د خو اخلاق کو بنا باندې د انتخاب عالم قاری سے د طرفه انعام اصول قاری اظهار احمد ولد یوسف سید د اجمل خان د طرفه د تګیب دی د احتشام الحق ولد مسلم بادشاہ د طرفه قاری سے د انعام قاری سے د نصیر احمد د طرفه انعام دی د دې نه پس اختتامی کلمات د پاره او د دعا د پاره زه حضرت قاضی صاحب ته جزانه درخواست کوم چې هغوی په خپل مسند تشریف فرما شي او جامع دعا ارشاد فرمایي